ڪارڪن هئي، جيڪا اسان سان هر جدوجهد ۾، هر لانگ مارچ ۾، هر مظاهري ۾، سنڌ لاء جيڪا به اسان جدوجهد ڪندا هئاسين، جهڙيء ريت جتي به اسان اديء کي سڏ ڪندا هئاسين، ادي پهچي ويندي هئي، اسان سان گڏ هوندي هئي. اسان جي ڀيڻ تمام بهادر هئي ۽ ان کي سنڌ سان تمام گهڻي محبت هئي. اسان جي لانگ مارچ جي دوران به اسان سان گڏ هئي. ڪڏهن به هو قرباني ڏيڻ کان نه ڊڄندي هئي ۽ ڪلهه توهان جي ڪي ٽي اين به ڏيکاري پئي ٻيون به ان کان پهريان هن ڪي ٽي اين کي ڪمينٽس به ڏنا آهن ته سنڌ جي حقن جي لاء سنڌ جي وجود جي لاء جتي اسان جا مرد ڀائر قرباني ڏيندا اتي اسان ڀينرون انهن کان اڳ ۾ قرباني ڏينداسين. مان اتي به هيس پر مان اتي ڏٺم ته ادي ڏاڍو دک ٿيو ۽ مان اتي ڏٺو ته گوليون پيا هلائن ۽ اسان جا ماڻهو ويچارا شهيد پيا ٿين مون کي ڏاڍو ڏک ٿيو. آنٽي کي قتل جو انصاف کپي اسان آنٽي کي انصاف ڏيارائي رهنداسين آنٽي سنڌ ڌرتي جي لاء پنهنجو سر ڏنو. سنڌ منهنجي امان آهي اسان کي ڏاڍي پياري آ. ادي کي اسان سرخ سلام ڪيون ٿا انهن سنڌي نياڻي ٿي ڪري انهن پنهنجي جان کي نه ڏسي ڪري سنڌ جي لاء ٻاهر اچي پنهنجي جان جي قرباني ڏنائون. منهنجي چاچي هئي اها مان مون سان ڏاڍو پيار ڪندي مان به ان سان ڏاڍو پيار ڪندي هيم هاڻي اها گذاري وئي آ ته مون کي ڏاڍو افسوس آ مون کي به ڏاڍو ڏک آ. 12 ڀائر چار هڪڙو ننڍڙو اٿس. اسان جي چاچي شهيد ٿي وئي آ زنده رهندي هيس شهيد ٿي وئي آ بس. बस जज्बाती होती थी जो हर इंसान का फ़र्ज़ होता है कि दुखी इंसानियत की खिदमत करना, कोई इश्यूज़ हों, सोशल वर्कर थी शुरू से ही। उसका ये ईदी साहब के साथ काफ़ी उसकी मुलाकात होती थी। उसका मामू है वो बलोच साहब है, उस्मान बलोच। मैं कोशिश करता था उसको ताकि थोड़ा बेक करता था कि भाई सब चीज़ें हैं, देखो अभी इतना टाइम नहीं है, काम और 1000 टाइम इश्यूज़ होते थे, ऑफिस के इश्यूज़ होते थे। इसके बावजूद जो इसको टाइम मिलता था तो वो जो भी इशूज़ होता था उसको जो भी सराउंडिंग में तो वो जाती थी। ग़ज़ाला सिद्दीकी जहिड़ियूं बहादुर ऐं ग़ैरतमंद ऐं हिलाली धरती जूं नियाणियूं जेके आहिनि तमामु घटि हूंदियूं आहिनि। ग़ज़ाला सिद्दीकी सिंध जी मोहबत में तारीख़ी रैली में शरीक थी ऐं सिंध मुखालिफ़ जेका जदोजहद हली पई उन में भाइरनि सां गॾु हिकिड़ी भेण जो रिश्तो निभाईंदे ऐं ग़ैरतमंद नियाणी वांगुरु जेको आहे सो रोडनि रस्तनि ते असां सां हुन गॾु मार्च कयो। इन शहादत खां चंद घड़ियूं अॻु में हुन ऐलान पे कयो त असीं अॼु जेको आहे सो मार्च कंदियूंसीं ऐं सिंध दुश्मननि खे इहो मैसेज ऐं न्यापो मोकिलींदियूंसीं त सिंध सिंधुनि जी आहे, सिंध गिदड़नि कान खाधी आहे। ऐं पोइ चंद घड़ियुनि खां पोइ हू फायरिंग जो निशानो थी। ग़ज़ाला सिद्दीकी न रुगो रत ॾेई करे सिंध खे ऐं जेको आहे सो पंहिंजो वॾो मक़ाम पैदा कयो आहे, पर हू 2010 2011 जे ॿोॾुनि जी तबाही में बि वॾो किरदारु अदा कयो हो। इन नमूने अगरि असांजे ग़रीब माण्हुनि जो, असांजे औरतुनि जो खून अगरि रायगान वेंदो त पोइ ॾाढो ॾुखियो थींदो। असांजी उहा भेण ग़ज़ाला जेका मुंहिंजी एजेंट वेठी हुई, जेका जंहिं वेही उते असांजे पार्टी लाइ करे कमु कयो ऐं जंहिं बाक़ाइदे झेड़ो कयो उते, ऐं मूंखे अफ़सोस थो थिए त असांजी हुकूमत में अगरि उनखे शहीद थो कयो वञे इन जे करे जो हू हिकिड़ी बहादुर औरत हुई ऐं हूअ हिकिड़ी बहादुर सिंध जी नियाणी हुई, हूअ सिंध सां मोहबत कंदी हुई ऐं हूअ सिंध जे तक़सीम जे ख़िलाफ़ हुई। ग़ज़ाला उस अमन मार्च का एक हिस्सा थी और वो अपने जमहूरियत के हुकूक के लिए एक हिस्सा थी। सिंध जूं धीऊं असांजी हिन नियाणी बतूल जहिड़ियूं कुर्बान थी वेंदियूं सिंध ते, पर सिंध जे वार खे बि को लहसो न ईंदो। अदी ग़ज़ाला हिकु अहिड़ी बाकिरदार बाहिमत सिंध जी नियाणी हुई जंहिं ते ॻाल्हाइण लाइ मूं वटि त लफ़्ज़ कोन्हनि। जॾहिं पोएं दफ़े सिंध में वॾी ॿोॾ आई त हूअ सुबुह सां पंहिंजे घरां जॾहिं निकिरंदी हुई त पंहिंजी गाॾी पूरी सामान सां भरे निकिरंदी हुई ऐं मुख़्तलिफ़ ॿोॾ मुतासिरनि जी कैंपनि में वेंदी हुई। रैली जे विच ते फायरिंग कई जिथे सिंधियाणियुनि जी अक्सरियत हुई ऐं अदी ग़ज़ाला बजाए लिकण जे बहादुरी सां बीठी रही ऐं बलोचनि खे चयईं त मूंखे हथियार ॾियो, मां मुक़ाबिलो कंदसि। इत्तिफ़ाक़ सां खे गोली लॻी वई ऐं हूअ शहीद थी वई। हाणे जॾहिं शहीद ग़ज़ाला सिद्दीकी बि मारी भाॻुल ऐं बेनज़ीर भुट्टो जीअं हिकु अमर किरदार बणिजी चुकी आहे त सिंध जे मर्दनि खे बि हिन अज़ीम नारी जे किरदार खे मशले राह बणाइणु घुरिजे त जीअं कंहिं बि वेरी खे सिंध ॾांहुं मेरी अखि सां ॾिसण जी जुरत न थिए। ماڻهو ڪراچي تي ميري اک رکندو، سنڌ جا پٽ ته پوء ان تي وار ڪندا، سڀ کان پهرين ان جون ڌيئون ان جي لاء اٿنديون. ايڏو منتظم طريقي سان ڪير ٿو اهو سڀ ڪجهه ارينج ڪري سگهي؟ ايتري رات ۾ پمفليٽ لڳي ويا، پينافليڪس لڳي ويا. ناظرين راندين جي. وڌيڪ زخمي ٿي پيا. سول اسپتال پاران فوتين جي محمد يوسف، اقبال احمد، اعجاز احمد، محمد منظور، غزالا بتول، آمنه، شريفه ۽ غلام شبير بوليدي طور سڃاڻپ ڪئي وئي آهي جڏهن ته ٻن ڄڻن کي اڻڄاتل ظاهر ڪيو ويو آهي. جناح اسپتال ۾ آندل زخمين جي سڃاڻپ حوا، محمد ساجد، نور محمد، محمد يوسف، عظيم، نعمان، اسلم، خليل احمد، علي، رحمت الله، عمر احمد، خان بهادر، عبدالستار، انيم الدين، جمال الدين، ببلي، عاصم، جاويد احمد، الاهي بخش، خرم، رجب علي، ذوالفقار، عبدالصمد، محمد ياسين، ارشد، رضوان، لطيف احمد، حسن، بابر، سلمان، غني، عبدالرحيم، محمد منظور، شاهده، شريفه، وقار، فاران، يوسف، شاڪر، غلام قادر ۽ ستار طور ڪئي وئي آهي. ڪيترائي ڪلاڪ لي مارڪيٽ ۽ پان منڊي جو علائقو ميدان جنگ بڻيل رهيو پر اطلاع ملڻ باوجود پوليس بي هٿيار سنڌي ۽ بلوچ ماڻهن کي تحفظ ڏيڻ لاء نه پهتي. لي مارڪيٽ ۾ پوليس جي نه هجڻ سبب زخمي ڪيتري ئي دير تائين روڊ تي تڙپندا رهيا پر ان باوجود کين اسپتال نه پهچايو ويو. تمام گهڻي دير گذرڻ بعد ايڌي ۽ ٻين ايمبولنسز پهچي زخمين کي اسپتال پهچايو جتي ايمرجنسي لاڳو ڪري انهن جو علاج ڪيو پيو وڃي. ڇڪتاڻ دوران 15 کان وڌيڪ گاڏين، 20 کان وڌيڪ موٽر سائيڪلن ۽ ڇهن دڪانن کي باهه ڏئي پڻ ساڙيو ويو. ڇڪتاڻ سبب لي مارڪيٽ ۽ پان منڊي وارا علائقا مڪمل طور بند رهيا، جڏهن ته وقفي وقفي سان فائرنگ سبب ماڻهو افراتفري ۾ ڀڄندا رهيا. فائرنگ جو سلسلو جاري هجڻ دوران ئي عوامي تحريڪ جي صدر اياز لطيف پليجي، مسلم ليگ نون جي اڳواڻ ماروي ميمڻ ۽ بلوچ اڳواڻ حئي بلوچ جي اڳواڻي ۾ ڊينسو هال روڊ تي ڌرڻو هنيو ويو، جنهن دوران اڳواڻن واقعي جو ڪيس داخل ڪرڻ ۽ ملوث جوابدارن جي گرفتاري جو مطالبو ڪيو. تحريڪ جو جيڪو احتجاج هو پيسفل هو، اسان پي ايم ايل نون جي طرفان اسان کي انسٽرڪشنز هيون جو اسان هن ۾ شرڪت ڪيون جيڪو اسان ڪيو پر جڏهن هڪڙي پيسفل ريلي تي فائرنگ ٿيندي جڏهن ٻار ننڍڙا ننڍڙا مايون مرد تان جا رپورٽر سڀ هنن جي مٿي فائرنگ ٿي ڪري هو انجر ٿيندا ته پوء ڇا ٿيڻ کپي؟ هاڻي سڄو سنڌ پيو ڏسي سڄي سنڌ کي هاڻي پڇڻ کپي ته هي پيپلز پارٽي جي حڪومت ايم ڪيو ايم سان گڏ ملي ڪري ڇا پئي ڪري؟ سنڌ کي ورهائڻ جي ڪوشش ۾ آهي خدا نخواسته هي ڪير الاء ڪون ڪندا هي اسان جيڪو آهي صفا اجازت ڪون ڏيندا هي سڀ هڪ آهن peoples party M Q M هڪ آهي ڇوڪري جڏهن هنن جي ريليز ٿيندي آهن ته هو ته آرام سان سڪون سان ريڊ زون ۾ هلي ٿيا وڃن اسان کي هتي ئي جيڪو آهي هتي ئي فائرنگ ڪري ڇڏي آهي اسان جي مٿي ته هي غلط آهي هي اسان ڪنڊيم ٿا ڪيون. دهشتگرد آهن سڀني کي خبر آهي جو سنڌ ۾ سڀني کان وڌيڪ دهشتگرد ڪهڙي پارٽيز ۾ ويٺا آهن ۽ ڪنهن جي سربراهي ۾ ويٺا آهن. زرداري ۽ الطاف حسين جواب ڏين ته هي ڪير هئا؟ اسان جو قائد ميان محمد نواز شريف صاحب چئي چڪو آهي ته سنڌ جي تقسيم صفا الاء ڪون ڪندا، موقف ساڳيو آهي تڏهن اسان ويٺا آهيون، موقف هڪ آهي، موقف چينج ڪون ٿيندو، سنڌ جي تقسيم صفا ڪون الاء ڪندا. ये जो इस तरह की दहशतगर्दी के वाकयात जो लोग भी करते हैं, चाहे कराची हो चाहे बलोचिस्तान हो, पुरअमन रैली पे पुरअमन जुलूस पे वो ही लोग करते हैं जिनको सरकार की हमायत हासिल है, या खुद सरकार में है या सरकार की हमायत हासिल है। कोई ऐसा अंधाधुंध फायरिंग पुरअमन रैली पर, एक ऐसे एहतजाज पर जो पुरअमन हो, जिसमें हजारों की तादाद में लोग शामिल हैं, बहनें, भाई, बच्चे, जवान, ये तो वही लोग कर सकते हैं जो कानून से अपने आप को बालातर समझते हैं, आइन से बालातर समझते हैं, जो मावरा आइन कानून हर काम अपनी मर्जी का करते हैं और हुकूमत में होते हुए जो है वो दहशतगर्दी कर रहे हैं। ये तो वही लोग करते हैं जिनको सरकार खुद है या सरकार की सरपरस्ती है। लेकिन ये सारे हालात वो इसलिए पैदा कर रहे हैं ताकि लोग मुनज़म होकर उनकी ये कानूनी निज़ाम के खिलाफ, उनकी जबर के खिलाफ, जुल्म के खिलाफ, इस्तेसाल के खिलाफ, लूट खसूट के खिलाफ, कौमी हकमियत की जो आपने जदोजहद कर रहे हैं, साइल वसाइल इख्तियारात की जदोजहद करें, आका गुलामी के रिश्ते के खिलाफ जदोजहद करें, हाकिम माहकूम के रिश्ते के खिलाफ जदोजहद करें। ये उसका रास्ता रोकना चाहते हैं, ताकत के जरिए, गोली के जरिए खौफ और राज फैलाना चाहते हैं। ये अवाम की ताकत से खौफजदा है, घबराए हुए, इसलिए ये गोलियां चला रहे हैं। इनको पता है कि अवाम का सैलाब इनको ले डूबेगा। जो अवाम अपनी वतन के लिए, धरती के लिए मिट मरना जानती हो, सिंध के अवाम सिंध की धरती के लिए, बलूचिस्तान के अवाम बलूचिस्तान की धरती के लिए मिर मरना चाहती हो, अपने साहिल वसाइल का हिफाजत करना चाहती हो, अपने नंग नामूस का हिफाजत करना जानता हो, अपने कौमी तहरीक को जो है अपने खून से रंगने का सलाहियत रखता हो, जज्बा रखता हो, कुर्बानी देने का जज्बा रखता हो, ये उसे खौफजदा है, इसलिए सब कुछ जो है कर रहे हैं। कराची में एक बार फिर मासूम शहरियों के खून से होली खेली गई। लियारी के चील चौक से मोहब्बत सिंध रैली पर जूना मार्केट के करीब फायरिंग की गई, जिसके बाद हर तरफ खौफ और दहशत फैल गई। जिसे जहां मौका मिला भागने की कोशिश की, लेकिन ख्वातीन और बच्चों समेत 12 अफराद ऐसे भी थे, इतना भी मौका न मिल सका कि वो छुपकर जान बचा सकें और गोलियों की जद में आ गए। एक घंटे बाद फायरिंग थमी तो जख्मियों को अस्पताल पहुंचाया गया, जहां रक्कत अंगेज मनाजिर देखने में आए। हर तरफ आह बका थी, कोई जख्मों की तकलीफ से कर्रा रहा था, किसी को अपने प्यारे के जाने का गम था। फायरिंग से निजी टीवी चैनल के रिपोर्टर असलम खान और कैमरामैन खलील, SHO Chakiwara Idris Bangash भी जख्मी हुए। रैली पर फायरिंग के बाद हंगामा आराई ने शहर के दीगर इलाकों को भी अपनी लपेट में ले लिया। लियारी में ली मार्केट चौक और जूना मार्केट के अतराफ शदीद फायरिंग की गई। मुश्तइल अफराद ने निजी और सरकारी अमलाक को जला दी। 2 दर्जन से जायद गाड़ियां और मोटरसाइकिलें हंगामे की नजर हुई। फायरिंग और हंगामा आराई के बाद मुतासरा इलाकों में रेंजर्स और FC के भारी नफरी तैनात की गई। रेंजर्स ने Bhora Pir, Sheesha market, lines area, old city area, Pan Mandi, Dhobi Ghat, Musharraf colony, Napier road और रंचो लाइन में टारगेटेड ऑपरेशन किया। इस दौरान 2 टारगेट किलर्स और 10 इंतहाई मतलूब अफराद समेत 39 से जायद मुश्तबा अफराद को हिरासत में लेने का दावा किया है। अफराद की नमाज जनाजा अदा कर दी गई। मोहब्बत सिंध रैली में फायरिंग से जाँ बहक होने वाले इकबाल और बाबर की नमाज जनाजा लियारी फुटबॉल हाउस के करीब अदा की गई। नमाज जनाजा के मौके पर बड़ी तादाद में इलाका मकीनों ने शिरकत की। बाद अज़ां फुटबॉल हाउस पर मकीनों ने एहतजाज करते हुए मुतालबा किया कि पुरम रैली पर फायरिंग करने वालों को फौरी तौर पर गिरफ्तार किया जाए। वाक़े में जाँ बहक होने वाले 2 अफराद की मलेर में नमाज जनाजा अदा कर दी गई, जबकि चक्रागोट कोरंगी में सरवर बलोच और एजाज बलोच की नमाज जनाजा अदा कर दी गई। दोनों नौजवान आपस में चचाजाद भाई हैं। नमाज जनाजा में इलाके के मकीनों ने बड़ी तादाद में शिरकत की। मुतवफ़ीन को मुकामी कब्रिस्तान में उनकी तदफीन कर दी गई। की अपील पर हैदराबाद समेत अंदरून सिंध में शट डाउन हड़ताल है और पब्लिक ट्रांसपोर्ट न होने के बायस मुसाफिरों को भी मुश्किलात का सामना है। कराची में अवामी तहरीक की सिंध मोहब्बत रैली पर फायरिंग और हैदराबाद में GSM मुत्तहिदा महाज के रहनुमा मुजफ्फर भुट्टो के कत्ल के खिलाफ अंदरून सिंध शटर डाउन हड़ताल है। हैदराबाद में नसीम नगर, भटाई नगर, भटाई टाउन, अब्दुल्ला टाउन, हुसैनाबाद समेत कई इलाके बंद हैं। ट्रैफिक भी मामूल से कम है। सिंध भर में आज इंटरमीडिएट और तमाम जामियात के पर्चे मुलतवी कर दिए गए। हड़ताल के बायस पब्लिक ट्रांसपोर्ट न होने के बराबर है, जिसकी वजह से मुसाफिरों को शदीद मुश्किलात का सामना है। अवामी तहरीक और जस्मम की हड़ताल की अपील पर बदीन और मट्ठी में मुश्तिल अफराद ने टायर जलाए। हड़ताल के बायस तमाम कारोबारी मराकज़ बंद हैं। मीरपुर खास, टंडो अला यार, टंडो मोहम्मद खान, मठियारी, दादू, जामशोरो, कोटरी, सांगड़, नौशहरो फिरोज, उमरकोट, खैरपुर, जैकबाबाद, बदीन, मट्ठी, नोकोट समेत बेशतर इलाकों की सड़कें सुनसान हैं और तालीमी इदारे बंद हैं। सक्खर और शिकारपुर समेत कई अजला में वकला ने अदालती कार्रवाई का बाइकआउट किया। कराची में अवामी तहरीक की रैली पर फायरिंग और कौमपरस्त रहनुमा मुजफ्फर भुट्टो के कत्ल के खिलाफ हड़ताल की कॉल पर हैदराबाद और अंदरून सिंध हड़ताल की जा रही है। इस बारे में मजीद जानेंगे, हमारे साथ मौजूद है हमारे नुमाइंदे आफ्ताब जई। आफ्ताब, बताइएगा इस वक्त हैदराबाद शहर की सूरत हाल के बारे में। जी, कराची में अवामी तहरीक की जानिब से निकाली गई रैली पर फायरिंग के वाक़े के खिलाफ और GSM मुत्तहिदा महाज के मरकजी जनरल सेक्रेटरी मुजफ्फर भुट्टो के कत्ल के खिलाफ आज अवामी तहरीक और GSM कौमी महाज की जानिब से हड़ताल की कॉल दी गई थी। इस हड़ताल की कॉल पर हैदराबाद के मुख्तलिफ इलाकों में शटर डाउन हड़ताल है, जबकि बाज़ इलाकों में कारोबारी सरगर्मियां मामूल के मुताबिक जारी हैं। हैदराबाद की शाहराहों पर इस वक्त ट्रैफिक मामूल से इंतहाई कम है। इसके अलावा मैं बताता चलूँ कि हड़ताल के मौके पर सिक्योरिटी के इंतहाई खुसूसी इंतजाम किए गए हैं। हैदराबाद के मुख्तलिफ इलाकों पर रेंजर्स और पुलिस एहलकारों को तैनात किया गया है। हड़ताल के मौके पर मुख्तलिफ कौम परस्त तंजीमों की जानिब से कराची में फायरिंग के वाक़े के खिलाफ आज एहतजाजी मुजाहरों का ऐलान किया गया था, जिसके तहत अवामी तहरीक की जानिब से नसीम नगर चौक पर एहतजाजी धरना दिया गया है। वहां पर मुश्तइल मुजाहिरीन ने टायरों को नजर आतिश करके हुकूमत के खिलाफ शदीद नारेबाजी की है। हैदराबाद में अमन व अमान की सूरत हाल मुकम्मल तौर पर कंट्रोल में है। किसी भी इलाके से नाखुशगवार वाक़े की अब तक कोई इतलात मौसूल नहीं हुई है। जी, बहुत शुक्रिया आफ्ताब जई, तफसीलात से आगाह कर रहे थे। रुख करते हैं सक्खर का, जहां सिविल हॉस्पिटल में कमर दर्द में मुब्तला मरीज ने तड़प